अरे बाप रे, यार, इसमें क्या है इतना छोटा बॉक्स में? देख। बाप रे, आधा दर्जन। का है रे? ये क्या है? मेरी माचिस का डब्बा। ये देखो, हमर गौतरहिन मन निकलत हे दई। तहू जात हस ये? वाह। एकर बर्तन मांजे लागथे कि जात हे टुरी ह। हाँ, सब जानथन हम। एक नंबर के कामचोट्टी है। हम सब जानथन। अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कइसे हो आप मन? आशा करथे सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। तो आज हरे रक्षाबंधन, तो आप जम्मो झन ला रक्षाबंधन तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। और आज के ब्लॉग बहुत इंटरेस्टिंग होने वाला है संगवारी हो, शुरू से आखिरी तक तो देखो, बहुत ज़्यादा मस्ती मजाक से भरे हुए ब्लॉग है। और राजकुमार ह मतलब बहुत बड़े सरप्राइज देने वाला है, सरप्राइज गिफ्ट मतलब। तो जाने बर वीडियो लास्ट तक देखो, चैनल में नया हो सब्सक्राइब कर लेव, वीडियो लाइक कर लेव, अच्छा ब्लॉग में। रक्षाबंधन टाइप से दिखना चाहिए। कुछ नहीं तो बेचारा गुजारे ना, वहाँ दे रक्षाबंधन दिखी। चल। ठीक। मन से। चावा का दिन केक खा लगी थी। ये बात है। झुमका खा, झुमका खा। देखा। ये ठीक, बड़ी दीदी बोलता है। रात। झुमका। कहा मिठाई छोटा हो गया। चल, दोनों हाथ से। साहेब बना, साहेब बना, बोल, साहेब बना। अपनी रक्षा कर लेना भैया, हम फिर रक्षा कर सकते हैं। छोटी दीदी का बांधा दे। एक जान डालो नहीं डालो। लड़ाई झगड़ा हमर दुलार वा रे, छोटे भाई, तोला मैं दुलारंव ना, के कैसे वाला दुलार मैं। हाँ, वाह। चल, साहेब बना। दीदी मन ला मिठाई में खवात हे। मोर साहेब बनावे तभे मैं राखी बांधूं। दई, छोटे भाई। हाँ। हाँ। कॉपीराइट आथे। हाँ, गाना में यार। लेन चंदानो। बंद कर वो, अभी मत चला गाना ला, कॉपीराइट आ जाथे। तो संगवारी हो, देखो कुछ इस प्रकार से रक्षाबंधन मनावत हन। आए बचिया। हाँ। चल, चल भाई, साहेब बना। हाँ, दे। बैठ के बनाथे साहेब। साहेब बन के वाला। ठीक से बना। ले ना। अरे वाह, ठीक से बनाता है, तो अपन कतक साहेब बनाथे। तो श्रीफल भेंट करत हन हमर भाई ला, फोड़ के खवाई सब झन ला ना रे। यहाँ प्रसाद बांटू दीदी मन ला। चल साहेब बना तीनों झन के। चल। कतना पाँव परो कहि दिही, एकदम जबर, एक दिन बस परता तो गिफ्ट पर। झूठ आहन पर, झूठ आहन। तो संगवारी हो, देखो यहाँ राजकुमार आवत हे गिफ्ट धर के, का गिफ्ट लात हे ते देखथन। अरे बाप रे, यार, इसमें क्या है इतना छोटा बॉक्स में? देख। ये का गिफ्ट है रे तोर रे? राजकुमार गिफ्ट दे, गिफ्ट फोटो खींचो, फोटो खींचना। ओ में ये भराए तुहर मन के खान के अउ नाक के। अरे? क्या नाक के सोना चांदी का? ओला। तो गिफ्ट के अनबॉक्सिंग करत हवन संगवारी हो। का गिफ्ट ले राखी माता करा? हाँसत दादा है, पपट बनाई तइसे लागत है बे। नमस्ते लिख दो भाई। अरे राजकुमार। नमस्ते, आप लोग के साथ मजाक हुआ है। कैसे लगा मेरा मजाक, कहिए। हाँ, हाँ, कैसे दादा हो? अभी का हो गई छोटे इतना का रबड़ ला अपने गिफ्ट बड़े भाई मन से उम्मीद रखी रहे। तान छोटे भाई मन तो नहीं, तोरो भाई छोटे है। हाँ का? या, ज्यादा मत कर। ये खुल जा सिम सिम। अरे बाप रे, इतना पैकेजिंग, वो भी रबड़ लगा के। हाँ, कर, हाँ, पैकेट कर। बड़ा अच्छा सा दिया है टूरा। वो राजकुमार ला दिखा ना, का है ते? का है रे? हैं? हैं? कितना सारा रबड़ है, बाप रे। अभी देख सकते हो संगवारी हो, एक दर्जन रबड़। इतनी बड़ बॉक्स में अतका का रबड़ लगा है, अब एक ठक वादी कर भी रबड़ है। हाँ दी। है क्या? ये है क्या? का है, का है? बाप रे, आधा दर्जन का है रे? ये क्या है? मेरी माचिस का डब्बा। आग लगाए काम करते हो। वहाँ दे, वहाँ दे, पैसा भरा है। अकर हब भरे या ये दादा। निकाल नोट ला। आहा दे। 10, 20। ये देख सकते हो, नकली तसली, असली है रे। 10। बेटा एकदम, 10। एकदम मतलब मोर बेटा हा पूरा बचत मन ला देही भैया। हाँ, बाजार में बचा है, तिही मन हरे, बाजार के हरे सब। हाँ रे। हाँ, वे दे। हाँ। बाजार करे जाथे राजकुमार। ओकर चेहरा के महल तो देख। 80 रुपया दे। बेचारा दिल में पत्थर रख के पैसा दे हमन ला। 80 रुपया मिले संगवारी हो हमन ला। ले का? ये दे 80 रुपया। रोवत हस का रे, पैसा दे ला। पापा मेरे का। हमर बुआ मन नइ आए संगवारी हो, तो पापा के में बांधत हन बुआ के राखी ला। एला देख ना, एला। ले बे पापा का आगे कैसे घूमी दे। हाँ। लगेच नहीं है। कहाँ लगत हस ये सही में? डाकू मन लगा दे, इसने दिखा। अच्छा दिखा ना माँ। बीच में ही लगा। इसने ही लगाए जाथे। मंगल सिंह। लगाते हैं। मम्मी मार दे, मम्मी फुल मजा लेवत हे का खड़े होके। अच्छा, पापा फेवरेट जलेबी। राजकुमार ला त नी खवाओ जलेबी बेचारा ला। वो नहीं खा जलेबी, डाइटिंग नहीं है। हाँ। रील वाला देखना है, मम्मी पापा ले हाँ मिठाई खवा, ठीक है। काहे? तू खाबे? एती ला दिखाना है। देखा थे। बता रहे हमारे व्लॉग नहीं देखे हो तो जाके देखो संगवारी हो, मैं रक्षाबंधन के तैयारी वाला हम सबके राखी ल दिखाए हूँ, वीडियो जाके देखो आए। हाँ, मम्मी। हाँ, खुश रहो। पापा पैसा दे। वहाँ दे। चल। तोर बुआ हाथ में मिठाई दे दे, जाओ का पैसा हो। फोटो खींचो। ये दे, हम घर महाराजी ना है। राखी बांधे बर, वाह, दे आ खुशबू। जा सुपम चौला। ये लो, बच्चों, ये रहा। अबे, सुपम चौला दे भैया, चौरदार। ये बदौली राजा था। ये जाने नहीं है, वो आधा अधूरा नहीं बोले, कोई भी मंत्र ला, होशियारी मारत हस। भूल चूक लेनी देनी भगवान, मोल नहीं आए, आ जाते। चल, चल, साहब बना जल्दी। चल, साहब बना। चल, साहब बना। साहब बना के हम। ओके, बन रहे। हमन इसने बना। ये बद्धोवली वाला चलत हे खुशबू महाराजिन के। बने टीक। कत्ता कड़ाड़ा रहे, फेविकॉल में चिपका दे हे। चिपका दे परमानेंट। मजा आएगा। पीला वाला बांध में मोर में यहाँ। जब मंत्र नहीं पढ़त हस महाराजिन है। ए महाराजिन है, अनपढ़ है। ऐसे की कथे अउ रक्षाबंधन समर्पयामि, माचल, माचल, कैसे, कैसे कथे हो गए ता? या, हो गए भाई, ये चल। अतनी बस पढ़ी समझ गए ना, महाराज आ रही संगवारी हो, तब बांधिस ना, तब मोर में बांधिस, दिखाऊं का एकर पूरा कलर निकल गए दे। सस्ता वाला बांधे, पूरा कलर निकल कड़ा बांधे हस। मम्मी ऐसे करिए। साहब बना। नहीं बांधो, मैं साहब बनाऊँ ना। अरे, आता मैं साहब बना दूँ या छोटे राखी मन बांधना रे। तो संगवारी, हमन मन के रक्षाबंधन वंधन के हो गए कार्यक्रम समाप्त। अउ भूख लागत हे, मैं खाए नहीं हूँ अतना देर, मैं सच बतात हूँ। यो यो। एक और यो यो सुमन। यो यो सुमन। कैंची दिखा रही है क्या? मेरी जबान जैसी कैंची है। वाओ, इतना कैंची जैसी जबान है। वाओ, पसीना छूटा है, इतना ग्लो, नेचुरल ग्लो पसीने से आता है गाइस। तुम्हारे में भी आता है या साई पल्लवी? हाँ। और ये देखो मस्त है मोर मेहंदी, भाई वाला, भाई। ए दे मोर, ए दे। हाँ, अब दिखिस ए दे। सही। मेरा वाला तो कोई दिखाओ, देख लो, मेरा कोई भाई नहीं है। झूम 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 झूम। मैं ये यो है, ये देख रहा, दिखा ले, ये दे, इतना कर राखी बांध। कहाँ है तेरा मुड़ी है यार, टूरा मुड़ी कहाँ है यार? हाथ ला दिखाओ ता। आही, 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 तीर में ताही। ये देखो, जबरदस्त। जबरदस्त, दे, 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 दे। पागल टाइप से भाई, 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 अरे, पागल मन हा। चलो, टारो भाई, हो गए। देखो मोला, मोर में कुछ भाई नहीं है। हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला हमन इही कर एंड करबो। माँ मन हा भी राखी बांधे बर जाही मामा के घर। तो ए मेहंदी तुमन देखना ना संगवारी हो, काली खाए के, त यही वाले जगह ना थोड़ा दर्पण में देखो त दिखी। वो, ये में का कहते, वीडियो में सीधा हो जाते। नहीं हो। हो जाता है। जब इसमें ऐसी उल्टा आ रहा है, कितना कचर कचर कर तो बंद करिए। काया? यो, काया? यो, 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 यो। हाँ भाई। हाँ, ये जावत हे टुरी तको जा संग धर के। एती ना देख ना, यहाँ दे, इधर, इधर। रोवत रही संगवारी। ई टुरा रोवत रही, ई टुरा, महूँ जाऊँ की के। देखा छो। मैं नहीं रोवत रही। मैं नहीं रोवत रही। काबर? काबर तोला तो हाथ में कोई नहीं दे। काबर वहाँ ई पोगरा है, मैं देखत बड़ देर के नोटिस करत हूँ। भूल में मत रहा, नहीं देखत। चलो त उतरो, चलो, चलो। हम धक्के मार के निकालबो तुमन ला, चलो निकलो। दे जी, पैसा दे। हाँ, दे। हाँ, कतना बड़े पैसा धरे हे, बाजार बर। ले ना वो, आओ, चलो। ये देखो, हमर गौतरहीन मन निकलत हे दई। तहु जात हस ये? वाह। आने जल्दी। ये। आते हैं। खुद ला देख ले बेटा, खुद ज्यादा हिम्मत करे कर, बर्तन मांजे लागथे कि जात ही टुरी है। हाँ, सब जानथन हम। एक नंबर के कामचोट्टी है। हम सब जानथन। ये देखो हमारे स्प्लेंडर हो रहा, हीरो होंडा में बैठ के सवार हो। तब बाजी नहीं गाड़ी। चलो, मत देखना रे। गोल गोल घुमाते आँखी ला। फोटो खींच, साइड वाला नहीं, बैठ दूसरा धागा पकड़ाना। खुश रहो, हमेशा स्वस्थ। तो संगवारी हो, सुनील भाई सबसे बिजी। अभी आवत हे, सांझ के देखो के बजत तेला समय ला। अभी एकर आगमन, मतलब आ गे, आधा घंटा हो गया है। थोड़ा का कहत रहिस? कैमरा चालू वालू करने का मुंह बंद हो जाए। चला, राजपूत पकड़ ले। ऐसे से बना। यहाँ से ये। अच्छा आता नहीं? एकदम। गोरा दिखत है। नहीं, ओकर टेंशन नहीं है, मैं तो हो जाऊँ। है सब जन। अरे, मिठाई देख के खुश हो गए। एक लंबा मत लगा दे, ये जंग में लड़े नहीं जाए। मैं लगाऊं, मैं तो इसमें लगाता हूँ। क्या देखबे डाकू का? मंगल डाकू मंगल सिंह। देखो गिर गई। डाकू काली देखबे। मंगल सिंह। बस एक ठो के। मंगल सिंह कोन हरे जानथस? कथे तो डाकू मंगल सिंह कहिके। छीतथे गा इसमें। बहुत छीत दे मुड़ी उड़ी। मिठाई खाइए। पूरा खा डारबे का? कैसे कम कम खाथे मन हे? दिन भर के खाथे कैसे? सही बोले थे। पूरा खा, आराम से बैठ के खाबे। अरे हमरो मन बर छोड़े है। समझदार भाई है। ए राजकुमार, व्लॉग में काट देबे ना। हम तो नहीं काटन। 50 ओवर एक्टिंग के। हम तो नहीं काटन भैया। व्लॉग का हरे जानथस? ये वीडियो। नो हरे। पीपल एंड व्लॉग, व्लॉग हरे भी। इंग्लिश में का बना चल रहा हूँ? कौन हा? इंग्लिश में मतलब अंग्रेजी में पूरा। हाँ। हिंदी में नहीं, कुछ में नहीं है, कुछ कुछ में। ऑटो डब वाले ऑटो डब वाला मोर भैया खुश रहो। हाँ, समझ नहीं आया ना। मोला नहीं परस। हाँ, देख, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, आनंद रहोगा। तो कैसे लगिस संगवारी हो? उम्मीद करत हूँ अच्छा लगिस होही आप मन ला व्लॉग हा। और मिलबो इसने नया इंटरेस्टिंग व्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।